यूट्यूब फैमिली को मेरी तरफ से आज सुबह सुबह की राम राम। अब बजे हैं 8:15। एक छोटा सा ब्लॉग बनाऊँ हूँ। एक बार चाय पी ली, सारी बारी झाड़ी, सारा काम कर लिया। भैंस ने नुहा के आऊँ, पानी प्या के भीतर बांध के आऊँ, उड़ै थोड़ा बहुत ठाणा में कूड़ो की कुड़ी कर रखी, बगाल के गिर के आऊँगी, पर अंकल जा खेत में, तो बोल रहे हैं कि दूसरी मेरे को चाय बना दे। तो देखो, मैंने चाय टेक दी है, या चाय बनन लाग रही है, चाय टेक दी मैंने। देखो यार, चाय बना है, बन जाएगी जब थाने घाल के दिखा देंगे। तो अंकल खातर चाय बनाने लगी, दूसरी की थोड़ी मंदी मंदी आँच में चाय बनाऊँगी, जिससे दूध भी अच्छा पकेगा। और यह रे भरी यो गिलास मैं बाहर छोड़े हूँ, आई है, देख लो। कॉफी ले आई, कॉफी ले आई, छानूंगी दोनों की, छान के चाय मंदी मंदी आँच करे ना, चाय ने जितनी उबालोगा ना, उतनी सही चाय बनेगी। कई के करें, चाय धरें और गैस की फुल करके गैस ने और फिर उफान के ल्या दी कि चाय बन गई। कोई टेस्ट नहीं है। और धीरे धीरे मंदी आँच में एक दिन चाय बना के देखो और फिर पी के देखो कितना इंटरेस्ट आता है। मैं तो सुबह भी काम करती हूँ तो मंदी आँच में लगा के छोड़ देती हूँ, एक दो काम करके आऊँ, इतना धीरे धीरे चाय बढ़िया बन जाती है। अंकल तो सुबह सुबह चरण लाग रहे, बूंदी खाई ही, अरे पियो चाय, थोड़ी बूंदी खा ली और चाय पी लेगो और फिर खेत में चले जाओ। थोड़ी सी जिवार काट के ले आओ, बग्गी जोड़ के ले जाओ, उसमें गेर ले दो। और मैं इतने मेरी भैंस्यां नुहा दूँगी, प्या दूँगी, बांध दूँगी और फिर खाना बना लूँगी। मेरा काम रहेगा खाना बनाना और कपड़ा मशीन में डालूँगी। काल बताओ थी, वह कपड़ा पड़े हैं, वह मशीन में डाल दूँगी और खाना बना दूँगी और फिर रसोई में पोछो मारूँगी। बाहर ना तो कर दियो, पर रसोई में खाना बनाया पछे मारूँगी तो दोबारा कुछ नहीं खिंडेगा। पहले मार दूँगी तो उसमें कुछ न कुछ फिर रसोई हो जाएगी। तो रसोई मारूँगी थोड़ी बार खाना बनाने के बाद में, इतना काम और करूँगी, फिर कोई काम आगे को करूँगी। दूसरी आली चा कान कान पी ली है। अब पियो हो कि नहीं पियो हो, अंकल जी का है, मैं तो न्यू करूँ ही दही, हमको एक कटोरी दही की लेके खेत में जाओ, जन्नी करना, चाय बना दी, थोड़ी बूंदी खाऊंगा और चाय आके रोटी तो 12 बजे खाऊंगा ही। फिर 12 बजे खाना खाऊंगा, क्यों 11 बजे ताईं तो वापिस आऊँगा, अब रहते हैं, फिर नहाऊँगा और कॉफी पीऊँगा, तो 12 बजे आऊँगा, नहीं दिखा, 11:30, 12 बजे खाना खाऊँगा, तो थोड़ा सा नाश्तो कर लियो और चाय पी लूँगा, फिर खेत में जाऊँगा। मैं इतना धीरे धीरे अपना गैलड़ा काम कर लूँगी। अकेली हूँ, पता है थाने, बूढ़ी लुगाई सोई काम बना धीरे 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 कर लूँगी। सुबह सुबह यो लाइव आणो भी तो काम हो जाए ना, कदे किसी के में फोन लगाओ, कदे किसी के में लगाओ, दूसरा लगाओ, तीसरा लगाओ, तो नहीं रही जा रहा। लिए बा भी तो टाइम खराब हो जाए, एक लो काम ही काम हो तो भी कर ले। तो अभी देखो चाय छान रही हूँ मैं, बन गई, तैयार होगी चाय, न्यू मान लो। और इब मैं अंकल को पकड़ा के आऊँगी और बाद में मेरी ले जाऊँगी पंखा नीचे। गर्मी सुबह पहली इसी हो रही है, पता ना मींह आओगा कि ना आओगा, पण गर्मी तो तान के छोड़े, गर्मी छोड़े तान के, मेरे को बेरो कोनी आवे कि ना आवे, वो तो अगले की मर्जी है। ये मैं चाय को छान रही हूँ और अंकल जी को दे के आऊँगी। देख लो, बन गई है चाय, धीरे धीरे अपना आप उफान आई है। और ये मैं छान रही हूँ चाय। अंकल जी की चाय लेके जाऊँ, दे के आऊँ और बाद में आके आप ही पीऊँगा। ले, ड्रेस चेंज कर ली खेत की। खेत में जाण खातर ड्रेस दूसरी पहरया करे है, घर में रह जाए दूसरी पहरया करे है। हर इंसान इतना काम कोन कर सके। कभी भी घर का कपड़ा खेत में पहर के कोन जा अंकल जी, खेत का अलग रखा है आपका। खेत में जागा तो दूसरी ड्रेस पहरेगा, घर में रहेगा तो दूसरी पहरेगा। एक मौसक लुगाई भी थोड़ा आलकस कर दिया, पर रहना चीज़ का उनका आलकस करना। आम दिन आवेगा, वह निकाल देगा, कर पहरया करे वो कपड़ा दोबारा पहर लेगा। सब हंसते हैं यहाँ पर, अक ताऊ जी तो रेत ही कोन लगन दे। एक दिन भी ऐसा नहीं है बिना नहाए खाणा कोन खा। देख लो, इसी आदत है। स्कूल में जाता जब सुबह पहले नहा लेंदा, यही आदत है। पर इब खेत में जाणा है ना, तो खेत में ते ज्वार काट के ल्याके देंगा, इतना काम मैंने कर देंगा। आमता आमता नहाऊंगा और वो पीऊंगा और पाछे रोटी खाऊंगा, चाहे 1 बजे आओ, चाहे 11 बजे आओ, चाहे 2 बजे आओ खेत में काम, पर बिन नहाए खाणा कोन खा। न्यू ही रात ने बिना नहाए सोऊं कोन खाट पर। वहाँ रोज आगे किता चले जाऊंगा, आऊंता ही आऊंगा, कपड़ा काढूंगा, नहा के तड़के जाऊंगा, पण आके ना पगन नहाऊंगा और रोटी बाद में खाऊंगा। तो या आदत सी बन रही हन की तो शुरू ते। हम झूठ कोन बोला, किते जावां, लेट हो जावां तो न्यू सोचां कोन नहावां, टाल कर द्यां, सुबह नहा ल्यां, पर ये कदे भी टाल कोन करें। तो ये अणके न्यू ही मेरी सासू थी, इसी की सी मेरी सासू थी, मतलब खाट पर अपना पैर धोए बिना नहा लेती तो भी पानी लेके दे, ये पानी पकड़ाती तो एक जग पानी था, अपना पग धो के पूंछ के ने फिर ही खाट पर सोती। सेम अपनी माँ के गैल है। मेरी सासू बहुत चातर लुगाई थी, कदे नहाए बिना कोन रहती, इतनी बूढ़ी होगी ही। मालिश करना शरीर का, बैठ के तेल बाहर नहा जाती, फिर तेल की सारा शरीर का मालिश करती रही। ये भी चाहे कदे नहा के आऊँगा, जो दिखा दूँगी, पूरा शरीर का मतलब तेल की मालिश करना है। तो उसकी ऐसी चमड़ी थी, छोरी भी न्यू हंसती, माँ हमारी भी इसी हाथां की खाल कोन जिसी तेरी है। तो बहुत अपने शरीर की केयर बहुत करती वो, और न्यू का न्यू ये है। बस इतनी है, इब तो इतनी मजबूरी है कि मैं या वीडियो वीडियो बनाऊँ, जब मैंने बाजर ज्वार ल्या दी ना, या भी लेना पड़ जा। आज वो सभी के लिए चाय बना ली है, चाय पियो, थोड़ी थोड़ी मैंने भी ले ली, अंकल ने बना के दी। आ जाओ। मेरा ताते बळदी पिए को। अंकल जी तो पी ले। दूसरा की चाह लगभग म्हारी इस टाइम बना है, कोई तो 5-10 मिनट पहले भी हो जाए, कोई अच्छा भी हो जाए। और सुनाओ भाई, के करो हो सब, बताना सभी कैसे हो। खेत में आऊँगा इतने सलटा लूँ। और मौसम तो बरसण जी हो रहे हो, बादल सा तो हो रहे हैं भाई, देखो ठीक रहे। अर मेह की जरूरत भी है, 10-12 दिन पहले बरसे हो और ये बरसिया ना तो खेती बहुत बढ़िया लाग रही है। बहुत ज़रूरी है इब तो मेह बरसण। ज्वार बाजरा इतना बढ़िया है सब कर, न्यू नहीं एक आदमी का, पूरा गांव में खेती बहुत बढ़िया। चाय पीते ही तो पहले भैंस ने नुहाऊंगी, बर्तन भी पाछा धोऊंगी चाह का, पहले भैंस को नुहा के भीतर बांधूंगी। कटिया को माँ बेटियां नुहा के भीतर बांध के, पा मेरा काम धीरे धीरे करी लो। जो सब कने चाय बना रहे, कहने को देगा, "आंटी एकली चाय पीओ है।" सबको बोले, "भाई, आज चाय बना रहे हैं, आज अपना हाथ और जगन्नाथ, आज अपनी है चौधराड़।" घर में छोटा छोटा काम तो बहुत हो जाए। सुबह लगी ही परला प्लाट की बारी करके आई हूँ, गोबर गिर के आई हूँ। छानी तो अंकल जी कन गिरवाई है, दूसरा वाली एक बार मन्ने गिर दी थी। दूसरी में जा पैड़ी ही, मैं को जा तो रहा है, थोड़ी थोड़ी छानी गिर के आयो, गिर आया। मैं इतना चाय बनाऊँ, फिर मैं चाय बना ली। इतना चाय चू पीऊँगी, इतना बचत ली। और वह तो आपके बादशाह तो पानी पिया के बाहर बांध आए, वहाँ से बग्गी जोड़ ली। और भैंस को मैं नुहा धुआ के भीतर बांध दूँगी। और सारा दिन की निस्ताई भैंस तो देखणी कोन पड़े, पंखा चला के छोड़ आऊँगी। और मैं मेरा धीरे धीरे उरला काम करी जाऊँगी, रोटी राटी बनाऊँगी। इतना आंचल जी लोग लग मावन पर खावांगा और बर्तन धोवांगा और रोटी बनावांगा, रसोई में पहुँचूँगा। इतना ही हो गया। पी लिए भाई, देखो कोप में चा घाल के ली और कोपी में घाल घाल पीऊँ, ताती बळदी, मेरे तै पिए कोन जा। कुछ कुछ घूंटी मेरी सासू मन्ने भी देगी, बाकी के करती, कोप में चा घलाती, कचौड़ी साथ राखती। मैं बस इतनी है कोपी लेर, मैं कई बार कचौड़ी भी ले आऊँ तो ये सारी हंसेंगे, न्यू कहेंगे, दादी तन्ने देगी, वा घूंटी मन्ने देगी। ठीक है, कोई दादी की जगह भी होनी चाहिए। मेरी बाहणों, सब ने राम राम, हाथ जोड़ के। सुबह सुबह का नज़ारा देख लिया, मौसम का भी दिखा दूँ आपको, सुबह सुबह का कैसा नज़ारा है। थोड़ा सा लेट, 2 मिनट और हो जाएगी, मौसम दिखा दूँगा आपको। देखो, बरसण की नीत तो हो रही है भाई, ये बरसै के ना बरसै, वो तो इनकी मर्जी है भाई। हो तो रहे बरसण की नीत, देखो सार बाहर घाम भी कोनी और बरसात को सो हो रहे। ये कासण पड़े हैं, कासण धोऊंगी। और ये कुड्डी कर रखी आंगण छांट के, आंगण उंगण सारा छांट दिया। बैठक ताईं की बारी काढ़े बारने। और इन्ने भैंस्यां का ठाण भी समारे ही। बस काम ये भी हो रह गो खाणा बनाण आलो। तो आज का ब्लॉग मैं यहीं एंड करती हूँ। जय बाबा की मेरी बहनों।